संगवारी हो, स्वतंत्रता दिवस के 75वें गांठ वर्ष के खुशी म हमर राज्य के मुखिया श्री भूपेश बघेल जी ह छत्तीसगढ़ म चार नवा जिला अउ 18 नवा तहसील बनाए के घोषणा करे हे, जेकर कारण कई जगह भारी खुशी के माहौल हे, त कई जगह ओकर विरोध प्रदर्शन होत हे। त संगवारी हो, आज के वीडियो म हमन छत्तीसगढ़ में बनने वाला ए चार नवा जिला मन के बारे म जानबो। त चलो वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, छत्तीसगढ़ म कुल 28 जिला रिहिस हे, अब ओमा चार नवा जिला अउ जुड़ गे, जेमा पहला म हावे सक्ती, जे ह जांजगीर चांपा जिला के एक ठन छोटे से शहर हरे, जे ह अब जांजगीर चांपा से अलग होके खुद के अस्तित्व बनाही। अउ संगवारी हो, सक्ती ह रायगढ़ जिला से लगे हुए हावे। अउ दूसरा नंबर म हावे सारंगढ़ बिलाईगढ़। संगवारी हो, ये दोनों जगह ह अलग-अलग जिला के शहर हरे, जेला एक में मिला के एक ठक अउ नवा जिला के निर्माण करे गे हे। संगवारी हो, सारंगढ़ ह रायगढ़ जिला के एक ठक शहर हरे अउ बिलाईगढ़ ह बलौदा बाजार के। अब बलौदा बाजार अउ रायगढ़ जिला ले ये दोनों शहर मन अलग होके अपन अस्तित्व बनात हे अउ एक ठक नवा जिला बन गे। अउ तीसरा म हावे मनेन्द्रगढ़। संगवारी हो, मनेन्द्रगढ़ कोरिया जिला के एक ठन छोटे से शहर हरे, जे ह बैकुंठपुर अउ मध्य प्रदेश के तीर म हावय। अउ चौथा म हे मोहला मानपुर, जे ह राजनांदगांव जिला के दू ठन अलग-अलग विकासखंड हरे। लेकिन मोहला मानपुर ला जिला बने के घोषणा के बाद चौकी क्षेत्र के मनखे अउ उहाँ के विधायक द्वारा ओकर भारी विरोध करे गिस अउ कहे गिस कि चौकी ला भी जिला बनना चाहिए। ओकर बाद नवगठित जिला मोहला मानपुर के नाम बदल के मोहला मानपुर चौकी रखे गे हे, जे ह अब एक में मिलके एक ठक जिला के निर्माण करही। त संगवारी हो, ए हरे छत्तीसगढ़ के चार अउ नवा जिला। अउ आप मन ह सरकार के ए घोषणा से सहमत हो या नहीं, हमला नीचे कमेंट में बताओ। अउ वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब कर लो। जल्दी मिलबो एक ठक अउ नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।